जब मन्नै तेरे पीसां नै नू कही थी अक इस सूट का प्रेस कर दिए, क्यां तै कोनी करी बेबे? तो काम करते करते रेखा रात के 11 बज गए थे और फिर वार हो गई थी। फिर मैं भी 11 बजे वार होगी थी? तो मैं भी तो थक रही थी रेखा, साबत दिन काम लाग रही थी। सांझ का रोटी टुक्का अर इतने सारे कासण हो जाए, एकली नै तो करया था मन्नै। फिर रोटी टुक्का अर कासण करे है तो एहसान करे म्हारे ऊपर, खांदी नी तू। खांदा कौण कोन्या रेखा, या बात बता दे मन्नै तू। सारा कुणबा खावै है अर काम का हाथ कोई सा भी कोनी लगावै, एकली काम करूँ सारा मैं। घणी फालतू बकवास करण की जरूरत ना सै। जो तू काम करे है, उसका भी तो किमे जरिया होता होगा। इब झूठे कासण होवे हैं तो किमे न किमे तो घलता ए होगा उनमें। रोटी पोवै है तो चून भी किते तै आंदा होगा। हाँ, मन्नै बेरा है के कहणा चाहवै तू, हैं? तेरी सारी हाण की ये बात सै कि मेरा आदमी कमावै है, तेरा आदमी कमांता कोन्या, तो मेरा आदमी ल्यावै रसोई का खर्चा पाणी, उसके ताण चाल रहा है। या बात नहीं है, या हकीकत है। अर या तन्नै माननी पड़ेगी। हाँ, तो मान रही हूँ मैं, पर नू बासण नै भी क्यां तै हो रहा है, जेठाणी हूँ तेरी मैं। बेशक जेठाणी हो, पाल तो हम रहे हाँ, जो फर्ज थारे होणे चाहिए, वे सारे हम निभाण लाग रहे हाँ। मन्नै बेरा है रेखा, मेरा आदमी क्याहें जोगा कोनी। जब वो क्याहें जोगा हो ना, तो तेरे ये बड़े बड़े बोल मन्नै सुणने ना पड़े। तन्नै बेरा है ना, तेरा आदमी क्याहें जोगा कोन्या, तू फेर भी जुबान लड़ावै। बोल बाली चाल कर, प्रेस कर दे। ठीक सै, दो चार लत्ते सुखाणे रह रहे हैं, एक बार ये सुखा दूँ, फिर कर दूँगी प्रेस। या मन्नै दे दे। पहले प्रेस कर दे, पाछे सुखा लिए। चल, पहर के जाणा है मन्नै यो। हाँ, समझती है ना किमे मन्नै। तो पहले पूछ लिया कर, ठीक है, कुण सा फोन फान में पिलसण आवे ना, जिद न्यू तसल्ली सी हो जा। अच्छा, ताऊ ए पूछ ले। या पहर की पजामी, तू उरा आ गया, यो फार्म भर की मन्नै लैण में लगवा दिया। अरे तन्नै तो बेरा था, उरा आण ताईं आ कोनी रहा, बेकाम के गोड्डे तुड़ाई और करवा दी तैं। तो वो तो खाता तेरा है, मैं खाता थोड़ी चेक कर सकूं, मैं तो फार्म ए भर के देण का था, दे दिया। अच्छा, जब ताऊ नै इतना ज्ञान हो तो तेरे न्योरे कुण काढे रे? मैं तो तेरे पर भरोसा करके लैण में लग गया था। ठीक सै, कम तै कम पिंडियां में खून तो उतर आया खड़े खड़े का। हाँ, पिंडियां में खून तो उतर आया। तो सारे दिन घर नै लोट मारे, बता और के काम था? तू नू बता, बेइज्जती आले काम कोनी, लैण में लाग्या रहा एक जोटा और फिर 1 रुपया भी कोनी मिल्या। ताऊ यो तेरा मेरा काम कोनी, सरकारी काम सै। और मन्नै तो न्यू लागे है, जब पीसे नहीं आए ना, तेरी पेंशन बणी ही कोनी है। देख अशोक, मन्नै कोनी बेरा यो सरकारी काम सै, प्राइवेट सै। मैं तो उस पर भरोसा करया था, मखा बणी पाओगी, जिद्दे तन्नै न्यू कही थी फार्म भर दे। नहीं, मैं क्यों झूठ बोलूँ था भाई? देख ताऊ, मन्नै तो इतना बेरा है, 23 तारीख नै पेंशन आ ले है और 1 तारीख नै बट ले है। क्यों? इब न्यू बता दे, तन्नै किस कन बनवाई थी पेंशन? अरे, उस सतबीर नै कही थी, उन भरया था मेरा फार्म। बस तो उसके धोरै जाया। अरे, वो मैं न्यू तो सुणी थी झूठा सै, फिर मन्नै के बेरा इतना भीतर का काला सै, मेरे गेली भी धोखा करेगा। मैं तो मखा बणी पाओगी। माणस का किमे कोनी बेरा होंदा, ठीक है, कद के हो जाए। ठीक सै ताऊ, तू उस कन पूछ ले, मेरे लिए मेरे मामा आ जा रही है, मैं तो रोटी सेकूं घरां जाके। भाई, जा के आऊँ उस कन मैं, और के करूँ, ये सिर तो मेरे तै फोड़या कोनी जा, आंधी सी आओगी। और जब ताऊ एक काम करिए, जब थारी रोटी बन रही हो ना, तो बता दिए, मैं थारे कानी खा लूंगा, ठीक सै, फोन करके। हाँ भाई, आ जा, मेरे लिए जरूर तैयार पाऊंगी, मैं टाल कर दूंगा, तू खा लिए, आ जा। मेरा बाबू की तरह जी ना रोगा फिर, किसी बात करे। रोएगा। दो चार लत्ते रह रहे थे, सुखा दूँ, फेर आणा पड़ेगा मन्नै घेर में। मम्मी, मैम ने बोला था बुक्स के लिए, सब बच्चों ने ले ली, मेरे को मैम रोज खड़ा करती है। बुक्स के पैसे दे दो मम्मी, मेरे को बुक्स लेके आनी है। तेरा पापा कोनी था के घर नै, उस पर मांग ले भाई रुपये। मम्मी पापा कोनी थे घर नै। चल कोई बात ना, आजा, देऊंगी किते ना किते तै रुपया का जुगाड़ करके भी। इन्नै तो ठा के धर दिया कर यार, कम तै कम बेड के ऊपर गेर राखे हैं। तो फिर मेरा काम सै यो? तो ये टूट जाए फिर तो न्यू करोगे कि भाई तुड़वा दिए। जिसकी छोरी है ना, उसती कही है या बात। माँ कित जा री है? उनकै जा री, लत्ते दिखा राखे हैं पीलिए के, छोरी का पीलिया जाओगा। और जाणा मन्नै भी था, पर के करूँ, टाइम पर प्रेस तो कोनी होई पाई। ले तो फिर ये पीसे धर ले, कल तनख्वाह मिली थी तो न्यू ले भाई कैश पड़ा है, कैश ले जाइयो तुम। फिर घरां क्यों ल्याओ था? बैंक में जमा करवा आवे, आड़े तो बधते जांगे, मांगणिये थोड़े हैं आड़े। कोई ना, ले, इसनै और धर दिए। मैं क्यों धर दूं? ठीक सै, पड़ा रहने दे फिर। प्राची, ले, इसनै ठा के भीतर धर दे बेटा, और न्यू ना गेरा कर, पढ़ाई करके ना, और उल्टा ही धर दिया कर अपने कमरे में, हैं? सूरज भी है ना, बिना पूछे मेरे सिर के ऊपर खड़्या देख कुकर तपै, आँख भी कोन खुलदी। तेरे गेल्यां कोई दुश्मनाई है भाई मेरी? अरे बलबीर भाई, चिंता ना करिए तू, तेरा भाई खड़्या तेरी गेल्यां, फूक देगा। एड़े। म्हारे तो घर के तो म्हारे सैं नहीं साले, तू तो मेरा भाई। के ज्ञान करेगा राज, शरीर थोड़ा कह नहीं मान रहा। मन्नै इसा ढंग देखा धरती घूमै। धरती कोनी घूमदी नै प्रदीप, तेरा सर घूमै है, खड़्या हो। कौन भाई? अरे अशोक सूं। उरे बैठ। अरे उरे बैठ के क्या करूंगा यार, तन्नै चाल घरां छोड़ूंगा। मेरी भैंस खू रही है यार प्रदीप। भाई तेरी तो लुगाई भी खुएगी और भैंस भी खुएगी, क्योंकि ना तो तमने दिखदा ना बलदा। मेरी कमाई तम खागे सुड़ सुड़। अशोक सूं, मुकेश कोई नहीं। हट। बैठ रे। खड़े हो, चल। तू कौन सा घाटा, तेरा दादा के मेरे पी मांगू मैं? के बात है, 83-84 साल का हो लिया के? हैं? मेरा दादा तो 47 साल पहले मर गया था। भाई, दादा लाई विरासत में पोता का को। हाँ, तो मैं दे दूंगा, खड़ा हो ले। एक बात बता तू। की हो गया? बलबीर की बहू मेरे गेल्यां पड़ ली। नू बोली, तू म्हारे घर का नाश करवा रहा। नू बता, मैंने बलबीर अपना भाई तै भी ज्यादा मान रख्या। तेरा बड्डा भाई खड़्या तू। हैं? और फिर भी वो इस तरह की बात बोले, तू उसतै बात कर। हाँ, मैं ले कर लूंगा, चलता चलता कर लूंगा, हाँ। पहला उड़ै ही चलांगे। ना, उड़ै कोन चलदे। सुन, मैं एक बार तन्नै घर में रोटी राटी या बागड़ कानी की है रांड है। कड़ै चालै है? डट जा तो, किमे पां टिका लेगा जिद्दे तो। चल, भाई, उरे ना ले, उरे ना जा। यार, मेरा इतना जाथर कोन ना, मैं तन्नै खोवे घेर ल्यूं। ठीक है, इब मन्नै इसा ढंग दिक्कत तू घरां ले जाएगा। अरे, कोनी ले जांदा घरां ना। बलबीर कै चाल। हाँ, बलबीर कै चलांगे, आजा। वो आपां तड़के गाड़ चलांगे। ठीक है, चिंता क्यों मान रहा है? बात करूंगा बागड़ो तै। हाँ, हाँ। हे राम रे। माए। राम। हाँ बेटा। एक बात करनी थी। के बात करनी थी, बोल बेबे। वो प्राची ने कई दिन हो गए स्कूल में जांदे ने। अच्छा। और किताब कोन्या, नू कहवै है कि माँ रोज क्लास में ठा दे हैं मन्नै, तो थोड़े बहुत पैसा की करवा दे ना। तो फिर इतनी डर डर के क्यों कह सै? वा भी घेर में 70 सुणा के आई है माँ, ज्यां तै कहूँ डर डर के ना। कौन सुणा के आई सै? वा रेखा। रेखा? हाँ, पर उस बात ने तो छोड़ माँ, क्या ना फिर कलेश करेगी कि माँ ने सिखा दी। तू थोड़ी बहुत रुपया की कह दे, किताब आ जाएंगी उसकी। मैं कहूँ, रेखा ए, ए रेखा, सुणे कोनी ए? लिकड़ गी कोन देख बैरण। सुण, किमे रुपया की जरूरत सै बेटी, रुपये दे दे। मैं कड़े तै दे दूँ? तू कड़े तै दे दे? रुपये तो सैं कोन्या, दे कड़े तै दूँ? आए रेखा, झूठ भी क्यां तै बोलण लाग रही है? ना देणे तो साफ नाट जा। इब 10 मिनट पहले मुकेश ने ल्या के दिए थे तेरे तै, अक तनख्वाह मिली है। तेरा ध्यान न्यू ए रहवै है कि हम के करां अर के ना करते, हैं? 70 खर्चे हों हैं घर में, एक यो एक काम कोन्या, अगर रुपये घर में आए हैं तो तेरे ती ल्या के दे दूं। तो घर में माणस होगा तो बेबे निगाह चली भी जा तो के आंख्यां ना फोड़ ले, इसी बात ना, इसकी तो किमे घणी ए निगाह है म्हारे ऊपर। तो रेखा अपणे खातर थोड़ी मांगू हूँ। छोरी खातर मांगे सै। तो छोरी खातर मांगा है ना बेबे, सरकारी में पढ़ा दे। कोई बात कोनी बेबे, मुकेश तै करूंगी बात। कर लिए, किससे तै कर लिए तू बात? प्रदीप, अरे शर्म आवै सै तन्नै किमे? हट। हाँ। क्यां तै भाई, क्यां तै फका फका मारे, के कर राख्या इसने तेरा इसा? मेरे तै फालतू बकवास नहीं। क्यों? बता दिया, पूरा कह लिया रे मन्नै, बलबीर के ताणे की क्यों थम देती? बलबीर का क्यों रहा है? छोरा! थोड़ा कुत्ती ब्याह रही हो यार, तू मेरे भांड ला रहा है, संभाला पड़ा है। संभाल लूंगी भाई, तू जा। जा। खड़ जा। ये रांड ने कही होगी जान की। तेरी वजह तै पहले इतनी सुणनी पड़ रही है मन्नै, क्या खातर यो मूत पी के आया करे तू? Don't touch me. देख ले। पड़ जाएगा। एक बार इसका नाश करके धर दिया। मन्नै? और के? तन्नै कर रखे है नाश। मेरे तै सुरता 15 साल बड़ा है और उसकी घरआली पतली कामणी। अरे यो झोटा मेरा पल्ला ने नाश करके धर दिया। दारू नहीं पीऊं तो और के करूं? बेटा, या पतली कामणी चार दिन रहवै रे, अर इसने तेरा बसा राख्या, तन्नै बात आवै सै। 4 दिन क्यों रुकै रे? नू हाथां पे राखूं ना, हाथां पे। तो इसने रख ले हाथां पे। देख, बोड़ी अभी ठीक सै। हैं? तो रहण दे, किसे कानी दीदे पाड़न नै, ठीक सै? ये पीण नै रपिये कित तै आ जां, छोरी नै किताबां के रपिये चाहिए, वे ल्या के दे दे उसती। वे कोनी ल्याण नै इस पै। कह रखी मन्नै दुकानदार ती, मेरी छोरी एमए बीएड तक पढ़ना चाहवैगी तो सारी बुक तू देगा। अच्छा, दुकानदार क्यूँ घर का है? अक तेरी बातां नै मान लेगा वो? म्हारा खानदानी खाता चलै, थारे ज्यूं रंग कोनी हमें। तो खाता कदे पूरा भी करना हुंदा होगा, वो चाले जागा। तू मेरे हाथ ना लावै। इधर मन्नै लगा दिया, मन्नै लगा दिया तेरा हाथ। के बात है? रहण दे, खप्पर भरणी बैठ के टाटा सोमो में फ्रंट सीट पर, नाश करके धर दिया यो। हाँ, फ्रंट सीट पर बैठ के गई थी जिबे तो या कामयाब बहू आई सै। कामयाब है। खत्म आंदी कोए। 346 नंबर बीमारी है इसका। तन्नै के बेरा? हाँ, तो खरबूजे जो इसकी मांस की फाड़ सी काट के देख ले, नहीं पाओ तो। तेरी फाड़ मैं काटूंगी। हाँ, रोवै कर्मां नै, माणस खाणे, मरवावैगी कुणबा नै। चल, ओ भीतर। मार, आण दे। मेरी बात सुन ले। आजा, आजा, बोल। तेरा चाचा मिल्या था भाई मन्नै, वो प्लाट देण का जिक्र करै था, ले ले इब तो। लेण देण आले रेट तो कोनी करता बाबू वो। अरे के बात होगी, जै 2 रुपये महंगे भी लाग जांगे ना तो आंट कोनी, अपणा प्लाट में प्लाट मिलै सै, अर रोड का काम सै, कोई ना कोई दुकान काढ द्यांगे उड़ै। मैं तो न्यू सोचूं था बाबू, अपणा भ्याणी भूणी देख लेंगे, बाजार में दुकान दुकान हो जा, चाहे जगह थोड़ी मिल जा, पर कीमत बढ़ै है बाबू बाजार में। अरे ब्यूं तो होगा जिद भ्याणी भी लिया जागा। एक बार तो या मिलण लाग रही ना जगह, या हाथ तै ना जाण दे, नहीं लोग नाड़ काढी बाट देखैं सैं, मन्नै दे दे, मन्नै दे दे। उरै नै आइए एक बै। पूछ लिए बाबू, जै रेट ठीक देंदा हो ना तो ले लेंगे। कर लूंगा मैं बात। हाँ, के बात होगी? मैं न्यू कहूँ थी, मेरे पाछै पड़ रही हैं वे भुंडी ढाल सासू बहू, पैसे दे दे, पैसे दे दे। अर मैं नाटगी हूँ, अक कोन्या पैसे। क्यां खातर चाहिए हैं, बताई भी होगी। मन्नै इस बात तै कोई मतलब कोन्या, क्यां खातर चाहिए अर क्यां खातर ना चाहिए, अर मतलब तन्नै भी नहीं होणा चाहिए। तो यार तन्नै बेरा है, घर नै कमाणिया तो मैं ही हूँ, घर नै किमे पीसे की जरूरत पड़ जा तो मेरे पै मांगेंगे। हाँ दे लिए, मैं तन्नै नाटती कोन्या, पर मेरा कहण का मतलब यो है, फिलहाल मैं उन्नै नाटगी कि म्हारै धोरै रपिये सैं कोन्या, तो मन्नै झूठी मतना करवा दिए, इब ना देणे। ठीक सै, टाल कर दूंगा। हाँ। या बात थी के बस? छोटी बात है यार, अपणे परिवार पर ध्यान रख्या कर, तेरा परिवार हूँ मैं। हाँ तो ठीक सै यार, के बात होगी, इतनी सीरियस क्यां तै हो रही है? सीरियस के बात है, मेरै कोनी हजम होया करी ऐसी सी बात। चल ठीक सै, या बात बताऊँ थी। ठीक सै। आ जाइए घरां। मुकेश, मेरी बात सुन भाई। क्या हो गया? किमे पैसे दे, प्राची की किताब ना रह रही, अर छोरी रोज डांट खावै स्कूल में। अच्छा, किताबां खातर पैसे चाहिए के? हाँ। तो भाई मैं देऊंगा रुपये भी, बाकी भी फिलहाल कोन्या। क्यों झूठ बोलै है भाई? दाऊं री ना देंदा देख्या, इतनी देर में रुपये कित गए? किमे कह के गई होगी वा, जिब्बे नाटै सै। ना माँ, वा किमे कोन कह गई। वा तो न्यूए कह थी, अपणा पीसा नै थोड़ा संभाल के बरत्या करो, काल नै आपां नै जरूरत पड़ जा। इस तरह बाबू बतावै प्लाट मिला था, प्लाट ले लेंगे। बस, जिसकै धोरै सै, उसकी तो मुट्ठी कोनी खुलदी, अर एक का नशा कोनी उतरता। जुल्म हो रह्या भाई। तो माँ, नशा उतरै भी कोन्या उसका, जिस तरह तम चला रहे हो। इब एक बात बताओ, छोरी उसकी सै, पढ़ाण वो लाग रहा है, खर्चा तो जमा भी कोन देंदा। अरे, के बात होगी? आज ए नशा कोनी उतरदा, कदे तो उसका नशा उतरेगा। अर उतरा स्यान ना भूलेगा, पढ़ा दे छोरी नै। इसने के बुरा करया था, उरै जन्म ले लिया। तो कोन अड़दा मैं, बाकी मैं न्यू कहूँ, जिस तरह तम उसनै सै देण लाग रहे हो ना, उसनै बेरा है भाई, मेरे बिना तो कोई काम रुकदा कोन्या, सारे काम तो होण लाग रहे हैं, तो क्यां तै काम करेगा भाई माँ? ऐश की जिंदगी वो जीण लाग रहा है, अपणा पी के नै अपणा मौज मस्ती करै। हम बावळे हो रहे हैं जो सवेरे नै घर तै लिकड़ के जावां अर रात नै 12 बजे आके बड़ां। तो भाई फिर मन्नै लिकड़ के जाणा पड़ेगा तो किते, मेरे पै तो कोन देखे जावै ये बालक न्यू। भाई माँ, तू लिकड़ण आली बात करण लाग रही है, मैं तो न्यू कहूँ प्रदीप नै समझा, वो बाबू बैठे, बाबू नै कह, वो समझावैगा उन्नै। के समझाऊं? एक जोटा ती खड्डी मारी सै, पी के नै आ रह्या सै। हाँ तो बस, तो फिर ये मैं कहण लाग रहा हूँ, अगला है किमे काम रुकेगा ना, उसके ऊपर जिम्मेदारी पड़ेगी भाई माँ, जद सोचेगा वो। अरे उसका काम न रोक ल्यो, छोरी की पढ़ाई न रोक्या तो के उसका वो होगा, न्यू बता दे, के समझ में आवैगी भाई? क्यों छोरी की जिंदगी खराब करो तम? हाँ तो ठीक सै, दे दूंगा, कोन्या के जिंदगी खराब करता। ठीक सै। देख लिया स्याणा, मैं न्यू कहूँ सूं छोरे नै समार दे, आपस में फूट पड़ण लागी सै इब। अरे ये न्यारे हो गए ना, टूकां के लाले हो जाएंगे। के करूं, मेरे तो करम फूटोड़े सैं। करमां में लिख राख्या था, उसमें कड़ै बैल पड़ गया। कितना समझाऊं, समझा समझा छिक लिया मैं तो, मानै भी वो। तोड़ के गेर दे उसकी हड्डी पासळी, घर नै तो पड़्या रहगा, किते बाहर तो ना जागा। सबर तो आ जाएगा काळजे में, अक म्हारा घरां ए पड़्या सै। ये लुगाइयां बात सै, तन्नै न्यू बेरा सै के, जवान छोरे पै हाथ ठाऊंगा ना, चार बात चालेंगी, न्यू कहेंगे सुहावै कोनी, मारण लग गया तो इसकै। जिस बाळक में बैल नहीं हो ना और उस पै हाथ ठावै, तो उसकी तकरार होया करै। सारे राम गाम नै बेरा सै अक भाई यो इसे एक बैल करै सै, सवेरे नहाण लागै सै दारू में, शाम हो जा सै। या बात तन्नै ही छोटी सी लागै सै, या दुनिया तन्नै बेरा कोनी, दोनों मेळ की सै। या पाछै न्यू कोनी देखैगी, छोरा पीऊं था जिद बाप नै हाथ ठा दिया, या तो बिना हड्ड की जीभ सै, बेरा कोनी के के जोड़ देंगे। अरे वो छोरी का के कसूर सै, इनका जन्म ले दिया था तो, हैं? अरे के दुर्गति कर राखी सै उसकी, 20 बर उनकी सुणी जा सै, खड़ी जा सै, उस क्लास का मैं खड़े कर दें, जा कापी ल्या, जा फीस ल्या, के मतलब होया यो? अरे तो छोरी नै तो द्याएंगे, के बोल्या वो मुकेश, कोनी दिए? बरी तो सां, दे दूंगा बोल्या। वो दे देगा नहीं, कड़ै तू उधारे पाए ठा गी, मैं दूंगा। छोरी नै तो पढ़ावाएंगे, छोरी की जिंदगी थोड़ी खराब करांगे। ठीक सै, आ जा, खा ले रोटी, रोटी बणा री सै। रोटी खाण जोगा छोड़ो उसके, पहली उलाहणे देण लाग जा सै, न्यू कर दे, न्यू कर दे। माए, देख ले, रेखा नै भी 70 सुणाई है मेरे ती। इसे बड़े बड़े बोल बोलण लाग रही है। अक जामण नै के जी सूखै था, जब खर्चे पूरे कोनी होंदे अपणी के। कोई बात कोनी बेटी, काट ले, दुख के दिन सै ये। प्रदीप तो देख किमे कमांदा कोनी, तन्नै बेरा सै इस बात का। जिद्दे उसनै बात आ रही सै, अर मुकेश के ताण अपणा घर चाल रह्या सै। तो माँ न्यू भी कोनी होया करता। तड़के उठ कर लागूं काम में पिसण, मन्नै इस ढाळ ऑर्डर देवैगी जणू इस घर की नौकराणी हूँ मैं। नेक में भी बड्डी, उम्र में भी बड्डी, रिश्ता में भी बड्डी, किसे भी चीज का लिहाज कोनी राखती वा। मेरे के जी कोनी भर माँ, दुख कोनी होंदा मेरे? रोवै ना लाडो, कदे तो तेरी भी सुणेगा राम। बेटी, या दुख की घड़ी सै, अर कट जाएगी न्यूए। रोण तै किमे ना होगा लाडो। तो रोऊं ना तो के करूं माँ, आदमी तो सोचता कोनी मेरा, हाँ। अक लुगाई कितने दुखां तै गुजरण लाग रही है, उसकी वजह से इतने बड़े बड़े बोल सुणने पड़े हैं मन्नै। जब मेरा भी धणी काम का हो ना, मैं भी ठाठ तै रहूं। रोब तो मैं भी न्यू कह सकूं, बराबर की हक सै मेरा, बराबर की हकदारणी सूं। तू बोली क्यूकर मेरे तै? मैं बोलण की भी चोर हो रही हूँ। सारे काम होंगे। तू इन बातां नै छोड़, मेरे तै न्यू बता, प्राची की किताबां के रह्या? भरी सां बेटा, अर देवैगा वो। अर ल्या दिए उसकी किताब। ठीक सै वर्मा। सवेरे का देखण लाग रह्या रेखा तन्नै। ये डोंडरेबाजी अनजान थे। तन्नै मेरे डोंडरेबाजी दिखै है ना, तो ठीक सै, पैंडा छुटवाण लाग रही हूँ ना। रहिए अपणे परिवार में आराम तै, मेरे डोंडरा तै छुटकारा पा। बाळक सै वा, अर किताबां खातर ये रुपये दिए हैं मन्नै, फालतू मन्नै खराब करण खातर कोनी देंदा। हाँ तो ठीक है, बाळक तो सै, तन्नै अपणे बाळक जामण की जरूरत सै कोन्या, पाळ उन्नै आराम तै। मैं न्यू कहूँ रेखा, फालतू में बात नहीं बढ़ाया कर। देखण आ रहा हूँ, सवेरे तै ढंग तै बात नहीं करण लाग रही तू मेरे तै। ढंग तै बात मैं करूँ भी कोन्या, अर मैं जा हूँ, इब उन्नै धोरै रहिए तू आराम। कड़ै जागी? कित्ते जाऊँ, तन्नै के मतलब? कित्ते कोनी जाणा, ये बैग नै धर दे अपणे। क्यां तै धर दूँ? ये फालतू में बकवास करण लाग रही यार, न्यू बता, घर में और कौन देगा रुपये? क्यों, बाप मर रहा होगा? ल्या के दे दे, जामणे जरूरी थे। हाँ तो फिर ठीक सै, आगे तै वो दे दिया करेगा। इब तो बात नै खत्म कर यार। तेरे कहण तै बात खत्म कोनी हो, जब मन्नै तेरे तै मना कर दी थी, तन्नै मेरे ऊपर को होके जो काम करया है, तन्नै इस मेरे घर में किमे कदर ए कोन्या, तो मैं तेरी क्यों जाणूंगी? अरे तो मैं तो न्यू सोचूं था कि घणे मांगदे होंगे यार, 4000 रुपये किताब आगी उनकी। तो 4000 रुपये न्यू ला लिए तन्नै, मेरे तै तो ना दिए तन्नै 4000 कदे। सारे तेरे तै दूं यार, लेकिन मैं तो उल्टे ले ले एक एक करके सारे। मेरी गेल्या बकवास ना करे अर ना मन्नै रोकण की कोशिश करे, जाण दे मन्नै। बात नै घणी नहीं बढ़ाया करे हैं ना, ये जुलूस तारे पाछे किमे घणा बड्डा काम हो जाएगा के? हैं? देख ले, जद की लाग रही भाई माँ, उस छोरी तै रपिये दे दिए तन्नै, उन्नै तो सार ले, उन्नै धोरै रह ले, मैं तो जा हूँ। तो मेरे ऊपर को होके जो फैसले लेवेगा, तो मैं क्यूकर रह लूँ तेरी गेल्या? अरे के सोता है, नींद आ रही थी। नींद आ रही थी तो सो जा भाई तू तो। फिर के चाहो है? आए रेखा, तेरी के वा किमे लागती कोन्या? मेरी ना लागती कुछ, अर तू तो बोलै ए मत ना, सारा नाश तू करवा रही है इस ढूंढ का। मैं नाश करवा रही हूँ तो मेरी घिट्टी में गूठा दे दो, मन्नै मार दो, तू भी क्यों बैग ठा कै जा है? हमनै मार कै अर जब मर रहेगी तू। फालतू बकवास नहीं करया कर रेखा, घर नै घर की ढाल समझ ले और रह ले। अच्छा, इसती मैंने किमे कह दिया तो मैं फालतू बकवास करूँ हूँ? या तो बात मैं कहण लाग रही हूँ, एक तर लाख तो मैं रहूँ कोन्या आड़ै, रह तू इसके गेल्या। ये तो क्यूकर रह गया? क्यों टटन लाई बिना बात है? चुप हो जाएगा। न्यारा होण की कह माँ, न्यू कह न्यारा बैठ जा, जो रहना है तन्ने। अरे भाई। बैठ जाओ न्यारे, फिर कट्टर रहने दे कस है। हो जाए बेटा न्यारा, बसा ले अपना घर। म्हारी तो न्यूए घरड़ा घिसी चल रही। हाँ, तो चल रही, कच्चे काटांगे। बा माँ, न्यारा भी हो जा, यो ऐसा कर रखे से। अपना पायां पे खड़ा हो तो। यो पायां पे पूरी जिंदगी कोन्या खड़ा होया, मैं बाट देखी जाएगी। मैं थारे पैरां पे खड़ा हूँ, मेरे पे खड़ा हूँ। हाँ तो ठीक सै, खड़ा है अगला। कोई बताओ भी गा, के रोला हो रहा सै? न्यारा होण की कह बाबू, घर छोड़ के जा बैठा रही, न्यू को छोरी ती रुपये किसे दिए किताबां के, इस बात पर रोना पड़ रहा है। के बताई दूं भाई, इस घर में ठीक सै, ये सारी तेरे कारण सुननी पड़े है। क्यों? देख, इतना फालतू टाइम कोन्या मेरे धोरे, फैसला जल्दी ले लो, या तो मैं आड़े तै जाऊं या न्यारे करो। ए न्यारे हो जा बेटी, कहण तो लाग रहे ए तन्ने। बेटी, यो बैग ठा के क्यों म्हारी बेइज्जती कराओ? इस तै अच्छे तो न्यारे भांडे धर के बैठ जाओ, इसका भी अक्कल लाग जाएगी। अक्कल तो इनका लाग जाएगी, फ्री का माल खाण लाग रहे मेरा, दो पीसे बचत आ जाएगी फिर। देख ले बे, लास्ट में आपां नै ए दक्षिणा मिलणी सै। हाँ तो ठीक सै, हो जावांगे न्यारे, धर दे ये बैग ने। हो जावांगे नी, न्यारे हो। तो इब सारे के सारे उरे भांडे लेके धरां के, कि हाँ भाई यो अपना है अर यो इनका है, न्यू करांगे। जो तेरा हो बेबे, छांट लिए उसने, मैं तो नाटदी नी किसी चीज ने। बस फाइनल डिसीजन है। हाँ तो कोई दिक्कत कोनी, दुकान वाला तै केले लेने की कोई जरूरत कोनी है। अरे प्रदीप भाई, सुधर जा तू। कोनी सुधरे भाई। हम बिगड़ रहे हैं भाई। भाई, इस घर में एक यू खुट्टे बेगर, इसने नाश करना था इस घर का, वो दिया करे। यो इब न्यारा बैठेगा ना, तन्ने बेरा लगेगा, ठीक सै? कोई ना। मन्ने के बेरा लगेगा रहने? अरे तेल, डट जा तू। तेल पानी का जो के भा है, तन्ने बेरा लगेगा, कदे लेके देख्या है? ना, हमने के घर बसाना हो, यू ले करता सब किमे। कोई हाँ तो ठीक सै भाई, जिम्मेवारियां ना संभाल प्रदीप, ठीक सै, बढ़िया है, तेरे ऊपर भी थोड़ा बोझ पड़ेगा ना, तन्ने बेरा पाटेगा। भाई डाढी में धोले आ रहे हैं, सारी अक्कल है मन्ने, ठीक सै? घणी अक्कल सै। कोई तेरा दिमाग ठीक रह सै के, कोई यो मूत उतरे सै तेरा? मूत पींदा होगा बाबू तू, आपां तो अमृत रस पीवां हां, अरे एक घूंट भीतर जांदे मर्द बनाए दे है। ये घर की जिम्मेवारियां ना संभाल के ना, फिर भर के दिखाइए ना घूंट अमृत रस की तू। अमृत रस बताओ सै, गाळ्यां में पड़्या रह, कुत्ते इसके ऊपर मूती जा। म्हारे ऊपर तो हाथी मूतेंगे। अरे यो देख चौधरी, बदमाश बना है, जिम में जा जाके ना बेल्ट मेरी ले रहा, पैंट डटदी कोनी ससुरे के। तेरे तो डटती होगी। अच्छा, अरे बेल्ट भी इसे की ल्यावड़ी सै, तेरे कन के आएगी सै ल्याण ने? सारा सौदा इसका ल्यावड़ा, म्हारा के है? ते देख लिए, क्यूकर घर बसाओगा, सारा सामान भी चाहिएगा। घर तो बस जाएगा, तेरा हाथ में बरकत होनी चाहिए। बरकत तो जब होगी जब किमे ल्याके देगा। के ले, के चाहिए? सब किमे चाहिएगा, रसोई में, खाण ने, सब किमे चाहिएगा, बता। सारा ही सिमट गया। हाँ, जा। सारा ही सिमट गया, मुकेश का ही ले और सब किमे। बस बगाई मेरा ससुरा ने बाहर, आपां अपना नया ल्यावांगे। हाँ, तो ल्या, जा। जा ल्या के दिखा, फिर सुनाइए ये बात हमने। रहण दे बाबू, तो मैं दारू पी के बड़ा चुपटा पड़्या नहीं था, मुंह तो मुंह। देख। हाँ? बाबू पीवर तो तने बेरा ही पड़ जा, फिर तो सीधा ही कर दूं मैं तने। बाबू का नाम ली सै। किमे कोनी ल्याऊं माँ, यो नाश मेरा अर मेरी छोरी का होणा, मन्ने देख लिया ढंग। ये तो न्यारे बैठ के रो ना रे। आधी हाण भूखे मरांगे हम। ए, हम तो सां इबे, हम तो कोनी मरे सां। कोनी भाई, हम ही रहे तेरे गेली, बुरा टेम सही, अपना क्यूकर टिपा ल्यो। किलसण लिया जाके, जा मिल रही होगी, ल्या दे रसोई का सामान, किमे भी ना रह रहा। राम राम भाभी। हाँ, राम राम देवर। ठीक सो ना? हाँ, वो देवर, तेरे तै एक बात भी करनी थी, सही हो गया तू आड़े पा गया। मेरे तै के बात करनी थी, बता दो। न्यू कहूँ थी, थारा भाई का तो तमने बेरा ही है, सारी हाण दारू पी के धुत होया पड़्या रह है। अर इब हो गए हम न्यारे, न्यू के गुजारा होवे है? काम तो करे ही गुजारा होगा, वो तो करे कोनी, मन्ने तो करना ही पड़ेगा। एक छोरी है, पढ़े भी है, काल ने बड्डी भी होण लाग रही है, 70 ढाल के खर्चे हो जा हैं। तो भाभी तू के काम करेगी? कौन सा तू चेंजा भट्ठा का कर लेगी बता? काम तो उससे न करना पड़ेगा। ना ना देवर, कोई भी काम मिलेगा ना, मैं कर लूंगी, बस तू किते काम की बात कर ले। बात कर लूं? हाँ। कंपनी में काम कर लेगी? हाँ, बस और लुगाई जानती होंगी ना, तो मन्ने के काली बने थी। न्यू है, काम इज्जत आला होना चाहिए अशोक। देख, गाम राम में रहना भी है अशोक, मैं नहीं चाहती मेरे पे कोई आंगली ठावे। कोई बात कोनी भाभी, जड़े पांच चार लुगाई जानती होंगी ना, वो एक काम देखूंगा और इज्जत आला देखूंगा। ये अपने कंपनी सै ना पांच चार एक, इनमें बात कर लूंगा मैं। ठीक सै अशोक, तेरा भला होगा। भला की के बात होती भाभी, ठीक है, ये जेवीसीएन आले हैं ना, ये वो रुई राई आला काम करया करें हैं और सुथरा काम सै। हाँ, हाँ, काम तो कोई यार कोनी मन्नै, किसे ढाल का हो, मैं कर लूंगी। फिर बस। न्यू दिक्कत आओगी, अगर ना वो तो ड्यूटी 12 घंटे करवाओगे। तो फिर क्या हो गया, तड़के अपना घर का कर करा के ना, और चाल पड़ा करूंगी मैं, और सांझ नै आ जाया करूंगी। ठीक सै। हैं? 12-13 हजार रुपये देंगे भाई। हाँ, तो बस नू है, घणा ही सहारा लग जाएगा मन्नै 12-13 हजार में। छोरी की फीस फास भरी जाओगी, घर का नू है, तेल पानी का काम लिकड़ जाएगा। ठीक सै भाभी, तू गलियार में खड़ी है, कोई ठीक, ठीक है अशोक। ये बोड़िया रहण दे, किसी नौकरी करेगी, यो जुकर काम चाल रहा है ना, मैं आप चलाई दूंगा। तो बाबू, आप कड़ तक काम चला दोगे? पेंशन लगा आपकी बंद कोनी रही, छोरी का खर्चा भी है, स्कूल का भी है, घर का भी है, बहुत घणा हो जाएगा बाबू। ये सारी बात हो रही सै, अगला महीना चालू हो जाएगी पेंशन। फिर हो भी जाएगी बाबू, तो 3000 रुपये मिलेंगे, हैं? 1500 रुपये तो उसकी महीने की फीस है, 200 रुपये वो आए महीने वो रिक्शा वाला ले लेवे है। तो बेबे, किमे काम भी करांगे, न्यू के हाथ पै हाथ धरी बैठांगे? आए माँ, ये बुढ़ापा में तम काम करोगे और मैं घरां ठाली बैठूंगी। घर में तो ठाली क्यों बैठेगी बेबे? ताई, बावली बात नहीं करया करे। या तो अच्छी बात सै ताई, ये एकली थोड़ी जागी, 200 लुगाई काम करें उस कंपनी में। हाँ माँ, सही कहण लग रहा है अशोक, और घर का सुथरा काम चाल जाएगा। सही कहण लाग रही बहू, झूठी कोनी कहंदी, 200 लुगाई लाग रही है उड़ै। किसे की बहू सै, किसे की बेटी सै वे। अरे बहू तो सही कहण लाग रही सै, तन्नै न्यू कोन बेरा के तेरा टिंगर बैली सै। वो तड़कै न्यू कहेगा, मेरी बहू नै तम बाहर भेजो नौकरी करण, वो दूणी पीण लाग जाएगा। तो कमा के ल्या देगा, कोई ना भेजे बाहर। बाबू, वो भी सुधर जाएगा, उसकै भी नू होगी, जो जिम्मेवारी तन्नै ठाणी चाहिए, वे तेरी बहू ठाण लाग रही है। के बेरा इस बात तै अक्कल लाग जाओगे। ए, इसा भला दिना का कोन जामोड़ा, उसकै अक्कल को लागे, वो तन्नै बेरा सै के उल्टी ओर सोचेगा। तो फिर ताऊ मन्नै बता दो, के करना भाई? ना अशोक, चालूंगी मैं, तू बोल लिए मन्नै कल तक। ठीक सै तो। हाँ। कोई बात कोनी बेटी, कंपनी में तू काम करिए और घर नै मैं करूंगी। और भाभी, रोटी खा लेगी अपने टिफिन में? ना माँ, इसा तो तड़के करवा के भी जाऊंगी काम, और सांझ आए पाछे भी हाथ बटवाऊंगी तेरा। बेबे, सारा दिन काम करके न के काठ की देही सै तेरी। ए माँ, चल इबे तो हाथ पा, ठीक सै। भेज तो दिए, मैं न्यू कहूँ था एक बार उस छोरा का तो जिक्र कर ले रे। बूझ राखी सै, न्यारे न्यारा कमा कमा के हार हो रहा सै। क्यों बूझ लियूं? किमे ठा नी दे क्या वो हो रहा है पागल है। अरे मेरा कहण का मतलब यो था, कोई बात कोनी, बहू सही नौकरी पर जाओ, घर ही रोला ना हो इस बात नै लेके। मैं बैठी सूं, जमा ना बोलण द्यूं। ठीक सै, उलट लिए। फूक देंगे गाम नै। शर्म कोनी आंदी लोगां नै। हांडैं लुगाइयां कमाई खांदे, भाज जाएंगे जब समझ में आ जाएगी। न्यारे घर न्यारे बरणे, अपनी जबान का लगाम राख। मैं क्यों जबान का लगाम राखूं? खड़ा है जुआ खेल 1 मिनट में। तासड़ा मार के सर फोड़ दूंगी, कदे घणा हवा मार आऊ। बेकरा किसका? बता दी है, हिसाब तै। तो हिसाब लिमिट। अपनी लुगाई तो काबू में तेरा सै गे नी, एक इंच लिमिट। शर्ट के बटन भिड़ने कोनी आ रहे। भाज जाएगी ना किसी दिन, उस दिन समझ में आ जाएगी तेरा। समझ में आ गई? हांडै बणे आड़ै टीवी खा। तो अपना आपा तो देख ले, तेरा के बेरा कोन मन्नै ठिकाणे का। मेरा क्या कर बेरा तन्नै? सारा बेरा बकवास ली। मैं न्यू कहूँ घणी फालतू एन टेन करी ना, सर फोड़ दूंगी। खैना ही सब भूंडा गिरया उड़ा। हांडै धक्के खाते, न्यू कोन देखते थारी लुगाई में कितनी 70 कमी सै। हैं, हांडै वा मिल में यार बनाती। अच्छा। घणी बोलेगी। तेरी तो क्लास लेनी पड़ेगी। और इसी ये रांड के सर में लठ मारने पड़ेंगे भाई। जिद्दे वा 7 बजे जाने के बजाय 6 बजे लिकड़ दे, टिप्पणियां ठाएंगे। जय हो महाराज की। फिर दारू पी के आ गया ना? रुपये कड़ै हैं वे? कौन से रुपये? वे रुपये जो दरी नीचे धरे थे मन्नै, जोण से तू ठा मारे क्या है? कित ले गए जी रुपये? थू इसे रुपया साड़िया पे। अच्छा? थू है इसे रुपया पर, मूत भी पियाया उसे रुपया का तू। दाग लगवा दिया 36 पीढ़ी तक का तन्नै। मन्नै दाग लगवा दिया? और के रांड, तू जावै और मिल में और नरे यार बनावै। अरे टाइम तो उड़ै का 9 बजे का, तू लिकड़ जा आड़े तै 6 बजे, 3 घंटे एक्स्ट्रा कड़े चल रहा काम यू। एक्स्ट्रा काम करो तो एक्स्ट्रा रुपये भी देवे अगले। ऊंची आवाज नहीं, उस कांध तै परला कांध आवाज नहीं जानी चाहिए। मेरे को नाश ना करे ढूंढ का, मन्ने छोरी की ड्रेस लेके आनी थी उन रुपया की, जिनका तू मूत पी गया। हैं? एक बात बताऊं तन्ने, आज के बाद में जाना बंद। क्यों बंद है? तू कमाण लग जाएगा? तेरे हालात देख, अपने पायां पर ठीक तै खड़ा ना हो पा रहा तू। मैं जिसा भी हूँ, जहाँ पे भी खड़ा हूँ, ठीक खड़ा हूँ। तेरे की तरियां कोनी। तो जाऊंगी मैं तो। तू जाइए। जाऊंगी मैं तो। न्यूए जागी, निन्ना हो। शर्म ए कोनी आंदी जमा ए बेशरम ने। कमा के ल्या, जा घर तै बाहर भी पां टेक दे तो। मैं कमाऊंगा। तो कमाओगा नहीं, टाल कर देगी। समझ गया? तू करी, टाल करवा ईब। न्यूए जागी तलाकी न्यूए। तो भेज। न्यूए जागी, जा बेटा। भेज, जा तू। भेजूंगी। मैं न्यू कहूँ, ना उठ मटीला करे ढूंढ का। अरे जाड़ पे मुक्का मार के 382 दांत नहीं तोड़ दूं तो एक में। वो भगवान ने वा छोरी दे तो दी तेरे, पर इसे निर्भाग के घर में ना औलाद देनी ही नहीं चाहिए भगवान ने। किसके गेले टक्कर मारण लाग रही बेटा तू? क्यों अपना दिमाग की दही बनाण लाग रही सै? यो तो सै निकर्मा। खुद के सपने ने तो मोसे बैठी हूँ माँ। अच्छा, ये सपने दिखण लागे थे ना, सपने क्या के मुसरे? अरे हमारी जिंदगी है मुसगी। तेरी जिंदगी? अपने हाथां कर रहा है तू अपनी जिंदगी ने बिरान, ठीक सै? क्या कर रहा, क्या कर रहा? अपने हाथां। ए, बता दिया ले। अरे तेरा भला हो जाएगा, बुढ़ी खुसड़ मरती कोनी, बीच में कबाब में हड्डी। मेरी बात सुन ले, रांड के सिर में बाई मारूंगा ठा के ना। जै इब कल गई तो मिल में। समझ में आ गई कि नहीं? आ रही इसको समझ में, तू चाल इब। खाच दे उरे तै। बहुत हो ली। देख लूंगा। जा देख लिए। रो ना बेटा, रोवेगी ना, इसका किमें फर्क ना पड़े, अपनी आंख्यां ना खोलेगी। तेरे लोग भरे माँ उल्टी सीधी इसके कानां में। भरी जाएंगे, हम बैठे सां नहीं बे। बता, मन्ने न्यू कहो है, तेरा माणसां गेला चक्कर चाल है। हाँ, न्यू को चाल सै। स्यामी हो ले, जिब टिकण देगा, इतना टिकण नहीं देगा तने। हमने बेरा है ने। ठीक सै। बस, रोण की जरूरत कोनी। अर्रा जा, अर्रा। एक बात बता रेखा, ईब के चाह रही है तू? मन्ने के कर दिया इब? नैना, बाबू और प्रदीप दोनों बैठे थे। मैं देखो थे भाई, आंदा जांदा गेला बकवासबाजी करे है बढ़िया। मन्ने के बकवास कर दिया आंदा जांदा गेल्या? उल्टी सुल्टी बोले है तू रीना खातर यार प्रदीप का आगे। अच्छा, तने उसकी उल्टी सुल्टी तो सुन ली, और जो उसने मेरे ती कही वे रे। तो अच्छी दाम बेरा है तने, दारू पी के ना हांडे है वो तो, वो तो मुंह आए बोल सके है यार। न्यू क्यूकर बोल सके है? तेरा भाई है, तू ओट सके है, मैं ना सुनूं किसे की। हाँ तो वही कहूँ मैं, उसने खुद ने होश कोन रहंदा, कड़े वो गलियां में पड़े रहे, नालियां में पड़े रहे। तो मेरे ती कहण की बजाय अपने भाई ने बैठ के समझा, अक तेरी बोड़िया लागे, उसती बोलण का तेरा कोई हक कोन्या। मैं न्यू कहूँ रेखा देख, घणी जिद्दी लगाना अच्छी बात कोन्या, उनकी बेइज्जती कोनी होंदी या, अपनी ए बेइज्जती होण लग रही है, अपना ए परिवार सै वो। सारी इज्जत बेइज्जती म्हाम ने ठेका ठा लिया, उनने कोन्या दिखता के कुछ भी? हैं? हम सही करते करते भी गलत है और वे गलत करते करते भी सही, कोई बात नहीं बोल्या। हाँ तो बस मेरी बात सुन ले तू, वे गलत करो सही करो, पड़े हैं एक साइड में, पड़े रहने दे, उनके बारे में ना तू किमें बोल और ना उनने किमें कह। मैं किमे ना बोलती और ना मेरे धोरे इतना टेम है कि मैं उनने जाके किमें कहूंगी। हाँ तो बस यही बात कहूँ मैं। हाँ, ठीक सै। ना। ठीक ना, देख्या ना आया हाड़ा भाई का। चलो अशोक। 1 घंटा लगा दिया बता, अड़े खड़े था। वो ओवर टाइम करने लगी थी थोड़ा सा। ओवर टाइम के? चल, चाल, इब के रह गया? अब कोई और आवे है? मन्ने दो बात करनी थी, फिर चल लांगे, 10 मिनट लागेंगे बस। किस तै? तेरे तै। अच्छा तो कर फिर। मैं न्यू कहूँ। हाँ? तू मानना कोनी उस बात ने? अशोक देख, तेरा घरां जाके मन्ने काम भी संभालना होवे है, गोल गोल ना घुमावे, तगाजे तै बोल, के बात थी? मन्ने ना रात ने सपना आया, बढ़िया रेस्टोरेंट में जा रहे आपां, और उसमें खाना खाण लाग रहे। आपां मतलब? तू और मैं। तो कोई बात कोनी, सपना तो सपना ही हुआ है। बाकी झूठा कोन्या मानी इसने, मैं तेरे तै सच्ची में प्यार करूँ हूँ। यो सपना सच्चा भी हो सके है, जे तू चाहो तो। मैं समझी कोनी, के कहना चाहो है? तू समझ जा, मैं दिल की कह रही हूँ, तो तेरे तै प्यार करूँ हूँ। प्यार करे है? हाँ, छोड़ उस सुसरे बेवड़े ने, मैं नहीं उतर। किसके बारे में बोलण लग रहा है? आदमी है मेरा, आज तो बोल पड़ा है उल्टा सीधा। आगे तै ना 100 बार सोचिए और फिर आवाज काढ़िए मुंह में तै। इसा कोई पागल कोनी, सवेरे ल्यावे तने सामने फिर घर ने छोड़ दे। तो अशोक, कोई जरूरत कोनी है, आप आ जाया करूंगी मैं और आप चली जाया करूंगी। कोना चाहिए मन्ने तेरा यो शाना। हाथ भी ना जोड़े ने। जड़ै मैं काम दिवा सकूँ ना, तो काम छुटवा भी सकूँ सूं। आना जाना ए कोनी रहेगा। अरे, मन्नै कहूँ सोच ले। सोच ली मन्नै, मन्नै कहूँ फालतू मत बोल, एक और खाओगा, कोनी जरूरत मन्नै तेरे इसे काम की, करवा दिए बंद। मैं तो न्यू कहूँ, ये कोमल कोमल हाथ दो एक भी धर देगी, तो भी चैन सा हो जा। सुन ले, देख ले एक बार बोर्ड की। अरे, 3 सेकंड और हैं, एक, दो, न्यू बात बना ना। लुगाई होणा ए पाप हो गया आज के टाइम में तो। बाहर न्यू सोच के लिकड़ी थी, घर परिवार की जरूरतां नै पूरी करूंगी। आदमी दारू पीवे तो के होया, मैं उसकी जिम्मेवारियां नै निभाऊंगी। पर बाहर तो सारे राक्षस बैठे हैं, एकली लुगाई के इज्जत के गाहक हो जाए हैं। बाहर जाण की भी चोर होगी। एक काम कर रीना, चख ली तू, घर ते भी, दुनियादारी ते भी, सब क्यां ते भर लिया भीतरला। मर जा, जीणा ए कोनी बस। कर दे खुद नै खत्म। छोड़ दे मन्नै। बैठ चल। तू छोड़ दे, मर जाण दे मन्नै। क्यों? कोनी जीणा मन्नै। बालक कोन्या तू। ठीक सै, इस तरह की हरकत करण लाग रही, मामा कै जा कै होगी? कौन सी हरकत है? अरे या हरकत ना करूँ तो और के करूँ मैं? तो किमे बात भी हुई होगी यार। बात भी हुई होगी। के हो गया रे? बाबू फांसी खाण चाल रही। तेरे बरगां नै खुआ रखी है फांसी। मन्नै क्यों खुआ रखी है? जोड़ा लेके दिया था मन्नै। तो जोड़ा लेण में तन्नै कसर भी ना छोड़ रखी। आपने ही हालात पैदा कर रखे हैं, ठीक सै? जो तू कह जोगा हो ना, तो बाहर लोग भी हाथ पकड़ के न्यू कोनी कहवे, तन्नै हम पसंद करां, तेरे ते प्यार करां, वो बेवड़ा, उन्नै छोड़ दे। शर्म आनी चाहिए। न्यू सोच के लिकड़ी थी घर ते, कोई ना, कदे ना कदे तो अक्ल आओगी, कदे ना कदे तो अपनी जिम्मेवारियां नै समझेगा। इतने मैं उन जिम्मेवारियां का बोझ ठा लूं। मन्नै के बेरा बाहर भी भेड़िए बैठे हैं, कोनी कमा के खाण देवे वे। यो घर ही रह दुश्मन है, जिब बाहरले क्यों घाट घालेंगे? अगले नै कोनी उतरे। अगले नै बेरा है, धणी बेवड़ा है, वो हांडै है, कोई किम्मे कर लो चाहे आके ना, कोई किम्मे बिगाड़ तो सकता ए कोनी अगले का। बेशरम। चुप हो जा रीना। चुप हो जा बस। कोई बात कोनी है, गलती होगी मेरे ते, रास्ता भटक रहा था मैं। और आज के बाद मैं पीणी तो दूर की बात सै, पीण आले माणस नै अपणे घर नै भी कोनी आण दूँ। और आगे तो काम करण मैं जाया करूँगा, तन्नै कोनी जाणा। देख ले जाणा, जे इब्बे भी सुधर जागा, इब्बे भी इस घर कानी, मेरे कानी देख लेगा तो ढूंढ बस जागा। मैं तो घर तै बाहर कोनी जाऊँ, मन्नै तो डर लागण लग गया बाहर की दुनियादारी ते। कोई बात कोनी, कमी अपने घर में थी ना, इस कमी नै सुधारांगे। ठीक रहेगा बेटा, तू कामयाब हो जाएगा, म्हारा भी बुढ़ापा सुथरा कट जाएगा। तो राम राम भाई आप सब नै। ये जो कमी भाई जिन जिन घरां में चाल रही है ना, वो टाइम रहते सुधार लो, नहीं तो भाई हालात और ज़्यादा बिगड़ जाएंगे। या एक छोटी सी वीडियो बनाई थी, एक छोटा सा मैसेज देने खातर कि भाई आज के टाइम पर कई घरां में इस तरीके के हालात हो रहे हैं कि अगर परिवार में दो भाई हैं तो एक भाई कम कमा रहा है, दूसरा ज़्यादा कमा रहा है और वो अपना भाई नै छोड़ के जा रहा है। तो इस तरीके की हरकतें ना करो भाई। और जिस घर में ये दारू पीवे हैं, जो बेवड़े हैं, अपना घर का नहीं देख रहे, हालात दिन ब दिन और ख़राब करते जाण लाग रहे हैं, तो भाई उनके घरां में फिर जो महिलाएं हैं वो काम करण खातर सोचे हैं और इसी तरिया ते ये जो बाहर के माणस हैं उनका शिकार भी हो जाए हैं, कई हाथ उठा दे हैं और कई भाई आगे सहमति प्रकट कर दे हैं, क्योंकि उन्नै काम भी करणा हो है। तो भाई इस तरीके की हरकतें हो है ना, उनकी वजह तै फिर परिवार भी ख़त्म हो है। और आजकल ये जो हालात बणन लाग रहे हैं, कोई किस तरह मारा जा है, कोई किस तरह मारा जा है, इस तरह की वारदात बढ़ जा है। तो मैं न्यू कहूँ भाई, टाइम रहते अपना घर कानी संभालो और कोशिश करो कि ज़्यादा से ज़्यादा आप खुद काम करो और अच्छे तरीके से अपना परिवार की देखभाल करो। बिल्कुल, वीडियो किसी लगी इस बारे में प्यारे प्यारे कमेंट कर दियो, वीडियो नै शेयर कर दियो, चैनल जरूर सब्सक्राइब कर दियो। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणा।